भगवान की जय। बोल दंतेश्वरी मैया की जय। ए जितेन, सुनत हस भैया, धन हमर मन के भाग मोर भाई, ये गांव में आयन मोर भैया। सुनत हस भैया। हाँ जितेन। धन हमर मन के भाग मोर भाई। भाग मोर भाई। ये गांव में आयन भैया। आयन जितेन। अउ गोभी आलू खायन। वाह रे बेईमान। अरे गोभी आलू खाए बर नी आए हन मोर भाई। त जी। अरे राम भजन कुछु सुनाए बर कहिके आए हन जितेन। सुनत हस जितेन, यह गांव में चारों धाम के देवी देवता विराजे हे मोर भाई। इहाँ चारों धाम लगे हे मोर भैया। सही बात हे भाई। अउ इहाँ देवी देवता आहे कथस। चारों धाम के देवी देवता विराजमान हे भाई। ओहो, कोन कोन भगवान आहे भैया? अरे तोला पहचान नहीं आथे जितेन। या, नहीं। अरे वहाँ ते धुरिहा में बैठे हे। ये, वहाँ। वो कोन हे जानथस जी? कोन हे जी? अरे वही तो कैलाश के रहवैया भगवान शंकर। ओला शंकर भगवान हे कथस ते। हाँ जी। अरे कोनो शंकर भगवान वइसने फुकुर फुकुर बीड़ी ल पीही। वाह रे बेईमान, आज का के समय जानथस रे जितेन? आज बसंत पंचमी के समय हे मोर भाई। अइसे? अरे कोनो भक्त जन, श्रद्धालु जन अगरबत्ती धूप ऊप जलाए हे मोर भाई, वही तेला जुगुर जुगुर बरत हे जितेन। या, भोरहा हो गया था यार। ए जितेन। हाँ भैया। चल शंकर भगवान की जय बुला ले मोर भाई। या, तब मैं एके झन जय नहीं बोलांव। अइसे का? ये मन सबो झन भी जय बोलाही तब बोलाहूँ। सही बात हे मोर भैया। बोलो शंकर भगवान की जय। बासी पर गे रे। मोरे डारी काबर मोर सन मितान बदले हो दाई हो। सबो झन ला ताली, अइसे ताली ठोक के बजा के जयकारा लगाना हे। ये ठसा नहीं परिस। हाँ, कइसे जी? सुनत हा? हाँ, सुना मोर भाई। अब मैं बोलत हों ये मला। बोल, बोल। बोलो शंकर भगवान की जय। या, जयकारा लगाइस लगाए बर। सुनत हा, हाँ भैया। देखत हस ओ डोकरी दाई ला। का कहत हे? सब झन थापड़ी ठोकत हे। अइसे का? त वो कोहनी ठोकत हे। अरे कइसे करबे भाई? अरे जइसे व्यवस्था बनथे जितेन वइसे समय ला निकाले ला पड़थे। अइसे? अब ये मन कोन हे जानथस जी? या, ये मन कोन हर जी? अरे ये मन तो भगवान शंकर के पत्नी माता पार्वती हे जी। या, एकरो जयकारा बुलाए लगही। एकरो जय बुलाए लगही मोर भाई। नहीं तो रिसा जाही। सही बात हे भैया। बोलो पा, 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 पा। अरे बेईमान, अरे मोला किथे भैया, मोला जय बुलाए ला नहीं आय, मैं नहीं बुलाऊं किथे। मैं बुला लेतेंव जितेन, ए का पा, पा, पा। भैया, सब जगह जाके देखेंव मैं। सही बात हे भैया। सब देवी देवता मन वाह जितेन। सुंदर रथे कथे। सही बात हे भैया। लेकिन इहाँ के देवी देवता मन का सलवार सूट में रथे। वाह रे भाई जितेन। अरे देवी मन के नौ रूप होथे मोर भाई। अइसे? अरे नौ रूप में ना जाने कोन से भेष में पहिर के आ जाही, ओकर कोई वर्णन नहीं हे। वर्णन नहीं हे का? मतलब जयकारा लगाए लगही। जयकारा बोले बोलो लगही। पार्वती मैया की जय। या, ये शंकर भगवान के जय बोलायन, पार्वती आगे। आगे। पार्वती के जय बोलायन। अब ये नान नान आगू में हे ते कोन भगवान के पीला ये जी? ये मन लगे जी। अरे ये मन तो भगवान शंकर अउ पार्वती के पुत्र कार्तिक अउ गणेश हे जी। तभी हाँसत हे। हाँसत हे। बने टुकुर टुकुर देखत हे। देखत हे। लेकिन मोला एक ठन समझ नहीं आय भैया। का चीज हे जी? एकर मन के मुसवा नहीं दिखत। वाह रे बेईमान, इहाँ मुसवा खोजे बर नहीं आयन मोर भाई। या, वइसन गणेश भगवान नोहे जी। नोहे मोर भैया। अइसे का? हाँ, सुन। बोलो गणेश भगवान की जय। सुनत हस भैया जितेन। आहा हा हा हा। आहा हा हा हा। ज्वालामुखी। जय जननी ज्वालामुखी। ज्वालामुखी। अउ सकल हरन भुइँ भार। भुइँ भार। लज्जा मोर राखो। भरे बीच दरबार, भरे बीच दरबार शारदा। दरबार शारदा। भरे बीच दरबार शारदा। अउ पहले तुझे मना, मना मैं। आकर कंठ विराजो माँ। राग 36। चलो संगवारी हो, मोर से जैसे बनी टूटी फूटी अपन मैं सुना रहे हूँ। मोरो संग में एक झन मोर भाई, छोटे भाई जितेन आए हवे। चल जाथों, का करत हे ओला पता करता हूँ। ए जितेन, ए जितेन, वाह, लगथे मोर छोटे भाई जितेन सो हे। वाह रे भाई, अगर मैं उस निंदा में सो, नींद के मारे नहीं जाऊँ किके भैया, मैं कोई दूसरा ला लाते हूँ जितेन, अउ ये करम तरह में अपन काई करम ला दिखाते हूँ। ए जितेन, वाह, लगथे मोला बनेच नींद में सो हे, एला उठाए ला पड़ही। ए जितेन, ये ये दाई हो, भाग बन गे, भाग बन गे दादा। ये गांव के गोल्लर ऐसे हुदन हे, ऐसे हुदन हे। ये दादा रे। हाँ, देख, देख। मोर मिट्ठू कहाँ गे दाई? देख रे दादा। मोर मिट्ठू चपका के मर गे तैसे लगत। अरे कब मिट्ठू धरिस मैं देखबे नहीं करे जी। जिंदा हे, जिंदा हे, जिंदा हे। तब तो बाँच गेस। ए डहरा। ए जितेन, सुनत हस भैया? अरे जतेक बेर के आए हे, ततेक बेर के ओकर बड़े भाई सुनात हे। एकर संग में आए हे, ओकर छोटे भाई कछु नहीं सुनात हे। ऐसे किके चार दाई दीदी मन तोर मुँह ला जोहत हे भैया। या मोर मुँह ला जोहत हे। जोहत हे जितेन। अने बैठे बैठे जोहत हे। जोहत हे भैया। ओहो। यहू डहर बैठे हे। बैठे हे मोर भाई। बने बैठे हे, बने बैठे हे। बैठे हे जितेन। यहू डहर बैठे हे। बैठे हे भैया, बैठे हे जी। बनेच बैठे हे, बनेच बैठे हे। लेकिन मोला एक ठन समझ नहीं आय मोर भाई। का बात हे भैया? ये मन सबो झन बैठे हे। बैठे हे जितेन। फेर बिना लोटा कैसे? वाह रे बेईमान, तैं समझथस कि भर्री भाठा में बैठे वाले किथस जितेन। ए, उइसन बैठे या नो हे मोर भाई। या। ए मन चार गंगा संत रूपी समाज हे मोर भैया। ऐसे? याने तोला कुछ राम भजन सुनाही, ऐसे किके तोर मुँह ला देखत हे मोर भाई। वैसन बर के हे जी। हाँ जितेन। बलदेपुर में त मिही गाना गाथों जी रामायण में। त ले सुन। सुना मोर भैया। ले सुन भैया। सुना, सुना। सुना, सुना भैया, सुना। ओ हो हो हो। बढ़िया है, बढ़िया। ला, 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 ला। जय हो। हो, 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 हो। अरे एक घाव होइस, दू घाव होइस, ये का, ये। ते नहीं जानस भैया? अरे जानतेंव तो फिर काबर होतिस? मोला तीजन बाई सिखोइस हे। तीजन बाई सिखोइस हे? नाचे बर जात हस बेटा। ऐसे का? लेकिन सबसे पहिली जाबे। हाँ, हाँ। लेकिन मंच में जाबे ना। कासे करबे? जाते सार सूरा ल धरबे। या सूरा धरे ला आहन। या। अरे बाबू, केहे ल नइ आय ना त मत केहे कर। अरे ओला सुअर किथे जी। अच्छा, वैसने, वैसने। वैसने। वैसने सुअर ला धरत रहे। चल, चल। हाँ, हाँ, हाँ। सुना मोर भाई। हो, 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 हो। कि अड़बड़ पाप करे हस। अपन छोटे भाई समझ के संग में लाने जितेन। आज एक तरह बस्ती में ला के तैं मोर बदनाम करथस रे बाबू। अउ दूसरा के नारी ला लाके। अरे जितेन, मैं जान डरेंव तोला रे बाबू। अरे आज तक मैं अपन स्त्री के सिवाय दूसरा ला नहीं देखे हंव बाबू। आज तैं मोला दूसरा स्त्री ला लाके किथस। हाथ जोड़ के माफी मांग ले मोर बड़े भैया। अरे ओकरो शरण वाह रे बाबू, अरे तोला अपन छोटे भाई समझ के संग में लाय रे जितेन। आज ये करमतरा बस्ती में ला के तैं मोर बेइज्जती करत हस रे जितेन। अरे तैं जैसे आयस रे बाबू, वैसे चले जा, तोर मोर दार भात। आहो तब के बदाबद मारत हस। ये मारे के लिए तब काम तोर करत। मार ला सहत हंव। अरे आज भर रख ले जोड़ी। वाह। रख ले। देख बेवकूफ हे बता। अरे रख ले, रख ले जोड़ी, रख ले। नहीं रखस? टंगिया में काट देता अइसे लगथे रे बाबू। ले बता, मोला राख ले जोड़ी, बे तोर जोड़ी दिखथे रे। या, नोहन जी, हमन दोनों झन जोड़ी नोहन का? अउ नोहन भैया, मोर जोड़ी घर में हावे खटिया में सोए। या। वो कोन जोड़ी हे जी? आय? कोन जोड़ी हे? अरे मोर जोड़ी दुनिया जानत, मोर बाई जोड़ी, कैसे जी? या। ये भकला गे हे तइसे लगथे। सुनत हस? सुना, सुना। ते ह मोला जोड़ी नोहे कथस। ते मोर जोड़ी नोहस भाई। मोर जोड़ी घर में हे भाई कथस। हाव, घर में मोर जोड़ी जी। मोर बाई ह मोर जोड़ी हे कथे। अरे दुनिया के जोड़ी कैसे जी? त ये रात भर तोला बाय बाय टाटा। हाँ, हाँ। अउ ना, इहिचे नाचबे। जी। अउ फोन करके ना, तोर बाई ल बला ले। अरे अइसन में गड़बड़ खा जाही रे बाबू। इति आ, इति आ। आया ना लाइन में। समझ गे तोर बात ला, समझ गे। सही बात किथस जितेन। अरे ये मंच में आज दोनों भाई जोड़ी बन के आए हन जितेन। आप समझे ना? बाई हे तेन घर के जोड़ी घर में शोभा देथे मोर भाई। त जी, अभी ये करमतरा गांव में आए हन मोर दोनों भाई आहन। आए हन जितेन। कैसे राम लक्ष्मण कस दिखत हन। दिखत हन मोर भैया। सबो झन कहत हे। का कहत हे भाई? एकर मन के जोरदार जोड़ी हे। जोड़ी हे कहत हे भैया। जैसे भैंसा भैंसा के जोड़ी मोर जोड़ी भैया। होथे मोर भाई। जैसे बैला बैला के जोड़ी मोर जोड़ी भाई। होथे जितेन। जैसे कुकुर मन के। अरे कुकुर मन के आज तक नहीं पटे हे तेकर जोड़ी कहाँ होही रे? वो जा सकल देखते, पो, पो। ओकर कहाँ पटही? या, मतलब वैसने हमरा जोड़ी हे मोर भैया। नहीं पटे भैया जितेन। सुनत हस भैया? हाँ जितेन। आए हन तब के हंसी मजाक करत सही हन। बात हे जितेन। भैया। पर एक ठन बात मोला नहीं पटिस भैया। ते अतेक बड़ बीच बस्ती में आके मोर बदनाम कर देस मोर भाई। ए का बात हे मोला समझ नहीं आइस। निचट अनाड़ी हस का जी। नहीं समझे मोर भाई। सुनत हस? सुना डर। दोहा क्रमांक 420। वह रुमान के बात हे जी। त जी। ये त अरण्य कांड के बात हे। सुनत हस? सुना डर मोर भैया। रावण ला। हाँ, हाँ। जब सीता ला हरण करके रावण ह ला लिस मोर भाई। वो पंचवटी रे जी। तब ना। हाँ, हाँ। समझावत हे। कोन हा? विभीषण समझात हे ओला। ऐसे का? सुनत हस? सुना मोर भैया। भैया। हाँ, हाँ। ये माता जगत जननी ला चोरा के ला लेस मोर भाई। सही बात हे भैया। ये सबके महतारी हे। जगत के महतारी हे मोर भाई। एला जाके वापस कर दे। कर दे मोर भैया। नहीं माने। रावण कथे, मोर बचा दे मालिक। तुम कल का बच्चा सिखा रहे हो रे। तो तरवार ला डर हटा दादा। एके तलवार दूंगा बेटा। ते लंका के राजा हे दादा। तुम छरी दरी होके टमाटर कस पिचकुला जाओगे। अरे घेंच ला काटबे। भैया। हाँ, हाँ। रावण एकदम धमका दिस विभीषण ला। वो विभीषण मोर भड़क गे जी। भड़क गे। मैं कहत मोरे बर तलवार उठा दे का। सुनत हस? सुना। जाके विभीषण हे ना, हाँ, हाँ। राम के चरण में तर गे मोर भैया। लंका ल मार के खेदार दिस रावण ह। रावण खेदार दिस। सही बात हे भाई। जाके राम के चरण में तर गे। तर गे। आज ना विभीषण के नैया पार होगे मोर भाई। पार होगे मोर भाई। अउ उही रावण के सत्यानाश। सही बात हे भैया जितेन, मैं तोला अनाड़ी होही कहत रहेंव भैया, तैं तो मोला रामायण के बात सुना दे जितेन। सुनत हस जितेन? हाँ। तैं रामायण के बात सुनास भाई, मोला एक ठन बात सुरता आगे जितेन। का किथे सियान मन भैया? का कथे भैया? सुनत हस जितेन? आज पाँव से कर ले तीरथ गंगा। तीरथ गंगा। सुनत हस जितेन, भगवान ए पाँव ला दे भैया कि कोई मेर जाके तीरथ गंगा कर ले। हाँ मोर भैया। हमन हा ए पाँव ला पाके गाँव गाँव में घूम के जिंदगी ला पहा देथन मोर भाई। पहा देथन मोर भाई। सुनत हस भैया? हाँ भैया। आजी पाँव से कर ले तीरथ। तीरथ गंगा। तीरथ गंगा। अउ हाथ से कर ले दान। दान गंगा। सुनत हस जितेन? हाँ भैया। अउ नैन से कर ले हरि के दर्शन। दर्शन। अउ मुख से भज ले। सुनत हस भाई जितेन? हाँ भैया। चल दोनों भाई, दाई दीदी, भाई बहिनी से सीताराम जय जोहार कर लेथन। ले लेथन मोर भैया। सुनत हस भाई जितेन? हाँ भैया।